स्वागत तो करो हमारा। अरे हाँ भाई। बड़ा हरामी हो बेटा। रहा नहीं जाता। गजब बेइज्जती है। सुन ना, तीन ठो बम ब्लास्ट। कैसे करथस रे? ये फंस गया सीएम। अरे दे ना भैया जल्दी। भैया बोल दिस यार, फिर से भैया बोल दिस। बम ब्लास्ट देना भैया, बम ब्लास्ट देना भैया। मस्त जोक मारा रे। ये दे। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? अच्छा ले तो भैया बोल दिस, सब अपन पत्ता साफ। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी। तुमन काबर हांसथव भैया? ए, तहूँ मन ला भैया बोल दिस, कैसे लगे? जल्दी आवे। अजीब तो चल यार। हाँ भांचा, सुने हों रिपोर्टर में नौकरी लग गई। हाँ यार। पैसा ही पैसा हो गया। स्टार्ट करत हन रिपोर्टिंग ला। ये दे, काली जाना है। कहाँ से लेबे पहले रिपोर्टिंग? ये दे, अपन गाँव ला सर्वे करना है पहली मामा। हमरो ले लेबे यार थोड़ा बहुत। अरे हाँ, ले बताहूँ मामा। आओ, आओ। हाँ। चल यार, चलता हूँ, काम है तेरा घर में। हाँ, हाँ। दे भांचा, बीड़ी दे तो। हाँ, कितना मामा? 5 के दे दे। बम माल है यार। भाग, भाग, रोगहा नहीं तो। काय को छेड़ता रे बाबा पराई औरत? रेडी है कैमरामैन? Ready sir. जय जोहार संगवारी हो, मैं रिपोर्टर आप मन के सोनू भांचा। अरे कहना क्या चाहते हो? सुबह पनवेल निकल गाँव में कि कितना विकास हो है और कितना हाल चाल है एकर, अच्छा, एकर कितना प्रगति करे है। तो चलो हम चलथन ए गाँव ला जाने बर कितना प्रगति करे है। चलो जी, चलो जी। जय जोहार संगवारी हो। त हमन अपन गाँव में आहन, त एदे सियान दिख गे, त एला कुछ पूछथन। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमर देश में सीमा ला लेके कुछ विवाद चलत हे, त आप मन कुछ जानथो का? ये फंस गया सीएम। सीमा ला बोल घर में रहे ला, आजकल निकलही टूरा मन लाइन मारही तो विवाद तो होइच भाई। अरे वो सीमा ल नहीं कहत हों काका, हमर देश के सीमा, हमर देश के सीमा ल कहत हों काका। देश में सीमा कब पैदा हो गे? अरे काका, भारत अउ चीन के बीच जो सीमा है ना, वो वाले सीमा कहत हों। वो काकर टूरी है रे? अरे काका, चूतिया असन बात मत कर। मैं चूतिया में, मोला बोलथस? रुक यहीं। पंचायत बैठा रे, फोन कर। विधायक ला फोन कर। रुक यहीं। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। देखो जी, ऐसा चूतिया आदमी लोग मिल जाते हैं जी, ये पूरा बेकार है जी, सारा टेंशन आ जाते हैं जी। तो हमारे साथ आप जुड़े रहिए और आगे की न्यूज़ हम आपको देते रहेंगे। नमस्ते, धन्यवाद। हमन सियान से कुछ पूछत रहेन, वो तो चूतिया निकलिस। अब हमर युवा मन से कुछ पूछथन। ए भाई, रुक तो, रुक ना भाई, रुक, रुक, रुक। ऐसे चला जा भाई। अरे, बता ना यार। तो भाई, हमन तो, वो तो चले गे, उही कर जाके पूछथन, चलो। ए, क्या नाम है? वाह, क्या सीन है। अरे भाई, ये क्या कर रहे हैं उधर? पढ़ने के लिए क्या कर रहे हैं इधर, हाँ? क्या कर रहे हैं तू? पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस वाईएएस बनो और देश को संभालो। इधर यार, पढ़ने के नाम पे इधर बीड़ी फूक रहा है भाई। माँ बाप इसको ट्यूशन भेजे हैं पढ़ने के लिए, इधर बीड़ी फूक रहा है। तो आप हमारे साथ जुड़े रहिए और ऐसी हम खबरें आपके लिए लाते रहेंगे। तो धन्यवाद। सब बेकार है जी, लइका ल देखबे, बूढ़ा ल देखबे, सब बेकार, कुछ ला नहीं जाने साले मन। ए दे मामा कर दिखा दो। मामा, तोर गाँव के मन कैसे है? कहीं चला नहीं जाने। अरे, हमर गाँव के मन बने भांचा। देश के सीमा तक नहीं जाने। भाई, समारू पूरी भगा के। अबे मत रो बे, मत रो। ये काबर रोत भाई? एकरे सेटिंग रिहिस बे। देखा आपने लापरवाही का नतीजा। नहीं, नहीं, नहीं। देखो। साला गम में है यार। अबे कौन समारू टूरी भगा गे? अब कौन समारू टूरी भगा गे कथे जी? अब चल जान ले, एकर मन के इंटरव्यू लेथन। हाँ मामा, हाँ भांचा। गाँव के युवा मन का काम कर? युवा के मन तो इधर रोजी मजदूरी करथे भांचा। अउ का करथे का? अउ का करथे? कैसे करथस रे? मारत रथे आजकल। हाव जी। हाव। हाँ, तो ते का करथस जी? मेरा वैसा तो कोई बिजनेस नहीं है। अच्छा। लेकिन 10,000 में पानी में ऐसे होता है, निकाल के उसको चारा नहीं तो बिजनेस का करथस जी? मैं छेरी चराता हूँ। छेरी चराते हो, कमाई हो जाता है। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। हाँ, तो आप क्या करते हैं? मैं शायर रहे हूँ भाई, पहली यार। तो कुछ शायरी हो जाए भाई। का शायरी बोलूँ? मोर भाई बोलही, काय मोर गला खराब है, मैं पहली शायर रहे हूँ, मैं बोला करे हूँ, गला खराब। और 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह। अरे, वो राजश्री बहुत ज्यादा खवई चल दे रही है। तो भोसड़ी के कहाँ से आते हैं? ये मोर भाई बोलते ना, ये बोलही। बोल दी। मैं बोलना चाहता हूँ कुछ शब्द, मोर दोस्त धोखा दिस ओकर बर। हाँ, ले बोल। अभी मजा आएगा ना। तू मुझे छोड़कर चले गई तो कोई गम नहीं। तू मुझे छोड़कर चले गई तो कोई गम नहीं। हम तोर मौसी ल पटाबो, ते हमन ला रोक सकत हो, तोर में दम नहीं। वाह, वाह, वाह। हरामी हो। नहीं यार, वो एक लड़की बोलत रहूं। हाँ, मोला कहत रहे, कैसे लगत रही मोला तो, हाँ। हाँ, चलो, हो गए। हमर नया यूट्यूब चैनल है बलदई बात। प्यार दू, दुलार दू और सब्सक्राइब करू और बेल आइकन के बटन ला दबा दू। बस। हाँ मेरी जान। हाँ मेरी जान।